Wow, wonderful. Wow, nice. Hello. Namaskar. Wow. Apne mane mate namaskar. It's a very nice color. Namaskar. color. Namaskar. Wow. चल It's very nice color. Nice color. Yes, ଆସନ୍ତୁ ସାର୍ ଆସନ୍ତୁ Namaskar. Nice color. This is nice Olandu. color. Wow. What's a nice color? Namaskar. Sir, এই দেখা ये हमारे कॉलेज परिसर nice. It's very wonderful. very good Yes. কিন্তু কথাবার্তার সহিত আমি সব Sir, washer. Funny. Sir. No. Sir. হোল্ড মি দাঁড়া বাসি পাড়া Okay, sir. গাড়ি বাসি Okay, sir. চলো আটি দুর্বল হয়ে যাচ্ছি বালা নাই মুন্ডারে Okay, sir. মুন্ডারে বালা গলানি সব Sir. ধরা তো Okay, sir. Is this a college? এটা হচ্ছে কলেজ পরিসর যেহেতু আজ ମୁଁ ଆସିଛି ସେଥିପାଇଁ କଲେଜ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଫଳ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭଲ ଭାବରେ ସଫା କଲେଜଟା ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ତମେ ଓଡ଼ିଆ ଜାଣ Yes, sir. ତମ ଭଳିଆ ମୁଁ ଭଲରେ ଓଡ଼ିଆ ଜାଣିନି ତେଣୁ but I know ଓଡ଼ିଆ ମୁଁ ଜାଣେ ଓଡ଼ିଆ କିନ୍ତୁ ବାଳ ପାଚି ଗଲାଣି ବୟସ ବଢ଼ି ଯାଇଛି ସେଥିପାଇଁ ଜାଣି ଓଡ଼ିଶାର ଲୋକ କହୁଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଓଡ଼ିଆ ଜଣା ନାହିଁ ବେକାର କଥା ଓଡ଼ିଆ ମୁଁ ପ୍ରାଞ୍ଜଳ ବହୁତ ପ୍ରାଞ୍ଜଳ परीक्षा देखिए सर स्टडी सर प्लीज एग्जाम सर प्लीज बॉडी परीक्षा सर एग्जाम क्वेश्चन देबे पेपर दे आपन सरी देबे हेलो एटा कोन खोलिबी हां एटा परीक्षा दो गाय ओ शाहरुख खान तो जीवा ना परीक्षा देवा आस ना ये कौन रोमांटिक सीन देखा कौन कौन के कौन रखी ना किसी ना हाँ तो ସେପଟେ ଦେଇଥାନ୍ତି ରାତିରେ ଗୋଟେ କଷ୍ଟ ଲାଗିବ ମତେ ବାକି ଦିଅନ୍ତୁ ନା କ୍ୱେଶ୍ଚନ କେମିତି ପଢିଛି क्वेश्चन सर କେମିତି କ୍ୱେଶ୍ଚନ ପଢିଛି କୁହ ବହୁତ ଇଜି ସେ ରଥ ସରି ସେ କଣ କଲା ପରେ ବୁଝିଆ ଏକ୍ଜାମ ଟା କରିଦେ ପଢି ଏକାଡି ବୁଝିଆ कॉलेज टाइम ହେଇଗଲାଣି ଧାଇଁ ଯିବାରେ ବାଳୁଙ୍ଗା ଛୁଏ ମୋ ସାଇକେଲ ଖାତ ଦେଇନାହାନ୍ତି ଗୋଟେ ଭାବିଦେବା ପୁରୁଣା କାଳିଆ ଗୀତଟା ପୁରୁଣା କାଳିଆ ଲୋକ ଆମେ गोरे भाई बॉल गोरे भाई
गो गो अंपायर गोटे खातिर नहीं तुम हाँ तो ठीक है रेडी हेला जीव जीव सेकंड बॉल अंपायर हाँ ठीक अच्छे ओके परफेक्ट पूरा स्टिक देखा जाऊनी छक्का हबनी मुझे तो पागल पर परिचय मते मागना मुझे एक पागल पर परिचय मते मागना तापर उत्तम भाई आज मु खाइनी ना पीनी आज मु पीनी आज मु सोइनी ना आज मु छोइनी गीत भूल भाल होची आज मु खाइनी आज मु पीनी सोइनी ना को गोड़ी बाजी बॉल गोड़ी बाजी गोड़ी सब गोड़ी सफा कर पानी सफा कर पी सफा कर ओके मेटा बाकी आसिलानी रे प्रकृति की सुंदर प्रकृति आज की सबुज रूप धारण करे मुझे रूप देखी नहीं प्रकृति की सुंदर हो जाए आज रे ए मास्टर मन दिल खुश हो गला रे बालुंगा छुआ आसिया पूर्व मु प्रकृति टे उपभोग करे बालुंगा छुआ किसी कर दौरान ना कर देवे प्रकृति की सुंदर की सुंदर की सुंदर की सुंदर प्रकृति फल अरे मास्टर हे चल देखा कोई चल हाँ मु पहुंचली एठी बाटे दे अरे जल्दी अरे आस रे अरे की अरे कौन गले अरे हरियाणा कर दे पड़े कहीं ना सर नमस्कार हाँ हाँ सर मुंड पटिबांचल कौन ହେଇଛି କି मुंड ना ये गोटे वाइफ को अलता लगे देथिल तो पूरा मशाटा पशिगला वाइफ धरला सिलु बाटे छेची तो देला फाटी गला टिके